शंकर चाप जहा। रघुबर सागर बाहुबल, गूढ़ सो सकल समाज। चढ़ा जो प्रथमहि मोह बस। ये प्रसंग हरे धनुष यज्ञ के दाई हो। जनक जी महाराज, आप सब ला कथा विस्तार से बताए के जरूरत नहीं है। जब ओला एहसास होइस कि मोर बेटी ह सामान्य बेटी नहीं होय, ये आदि शक्ति है, तो ये आदि शक्ति है, तो शक्तिमान ला ही समर्पित करो। तो चूंकि ओकर परिचय मिले रहिसे धनुष के माध्यम से, जेन धनुष ला परशुराम जी महाराज नहीं उठाए सके रहिसे, तेला वो बेटी ह ओकर अपन बायां हाथ में ही उठा दिस, मान के चलो। अब उही दिन वो संकल्प करिस कि धनुष से ही परिचय दिही कि एकर शक्तिमान कोन हे। अब वो धनुष ला राख।